कि प्यार कैला के जेकर उम्र ना होगे ओकरा खातिर प्यार समय सबाब में चीला जरूर निखरेला, आखिर के बाद घर में जरूर बिखरेला। कि लाल कतनो सवारी सहेज के रखा, बाकी सुहाग रात में गजरा जरूर बिखरेला। ये भैया प्यार कैला के कोनो उम्र कोनो सीमा ना होला, न जाने कैसे कौन केकर प्यार हो जाला। इहो ना हमके पता बा, मैं आपके पता बा, ना प्यार करे वाला नहीं पता होला। लेकिन प्यार कैला के समय प्यार करे के चाहिए। घर गृहस्थी चलावत के समय घर गृहस्थी चलावला का उम्र होला। जब उस समय में लोग कहेला कि चौथापन हो, बेटा बेटे ही नात नात रिश्तेदार जे भी रहेला सब ये समझावेला कि अब अंतिम समय है, आराम करो, कल्याण हो जाएगा। कभी शायर प्रेमी पागल तमाम लोग फिल्म सिनेमा में भी आप लोग देख रहे हो, दूसरा के प्यार देख के केहू को नीक लागेला, केहू को बाउल लागेला। लेकिन जब खुद के केहू से प्यार हो जाला तो मन जब कहेला केवल लोग करेला, जमाना लाख बुरा हो जाए लेकिन प्यार होके रहे। कभी एगो छोटी सी पंक्ति में लिखले हो कि समय से प्यार करे लोग को अच्छा लगेला। जैसे आजकल के नौका जो नौका लोग मोबाइल पे बिजी हो जाता तो रात रात भर न जाने कब बिहान हो गई पते न चलता। दिन में खाना पाना खा के निकल गई, स्कूल के नाम पर पुलिया बजा के बतियावा शुरू कर दिया तो न जाने कब शाम हो गई पते न चलता। ऐसा लोग देखते बता देला कि ये कोनो दूसर रोग प्रेम की बीमारी हुई। लेकिन अब जमाना चलता 60 बरस के बुढ़वा लोग भी प्यार करें शुरू कर दिया। 40-45 बरस के शादी ब्याह हो गया के बाद बेबी बेटा सयान हो जा रहा, शादी कैला के समय हो गई। लेकिन वो बगलिया में दोनों भाव जाए दोनों लगे बढ़िया गाँव के दोनों कोर गली के चनार से प्यार कर लेता। ओकरा प्यार में पागल भइला के बाद घर गृहस्थी आपन परिवार भले विनाश की तरफ चल जाए, लेकिन लोग प्यार करेला। कभी निकले हो गौरवरिया
रा रा जात न पूछो साधुकी पूछ लीजिए ज्ञान मोल करो तलवार की पर पड़ा रहन दुनिया। आजकल के प्रेमी हवस की पुजारी हो गई हो, प्यार पावे कैला तो जीवन नजर के प्यार होला, दूरी दूरी रह के प्यार होला, उहे असली प्यार होला। जवना में लोग एक दूसरे से लिपट गई वो प्यार प्यार न रह जाला। आजकल के लोग कौन प्यार करो तो सबके पता बा। जे चौथा पद में प्यार शुरू करना ओकरा खातिर कभी निकले हो, शादीशुदा लोगों खातिर अच्छा लगे तो जरूर सपोर्ट करिए हो कि प्यार कैला के जेकर उम्र ना होखे, कि प्यार कैला के जेकर उम्र ना होगे ओकरा खातिर प्यार कईल जहर में बा। प्यार कैला के जेकर उम्र ना होगे ओकरा खातिर प्यार कि विधना जेकरा संगेहा विधना धरवले हवन। प्यार में पड़ के लोग अपन परिवार तक भुला देता, पागल हो जाला। प्यार में ही लोगों के मर्डर हो जाता। लेकिन सोचो घरे देवना मतारी बाप विश्वास करके जो ना अर्धांगिनी के तोहर पत्नी बना के भेजे हो, तोहरा चल गईला के बाद यदि तू उससे धोखा कर हो तो ऐसे बढ़िया गुनहगार के होना कभी निकले हो कि जेकरा संगे विधना के धरवले हवन। कि जेकरा संगे विधना के धरवले हवन ओकरा संगे धोखा कईल कसूर में बा। प्यार कैला के जेकर उम्र ना होगे ओकरा खातिर प्यार कईल कसूर में बा। कहल जाला नारी अर्धांगिनी लक्ष्मी के रूप होली, जितने सुखी संपन्न आज जितने अपना छत्र छाया में खुशहाल रखो, दिन दुगुना रात चौगुना तो हर विकास हुई। ऐसे समय से खेलल, समय से पढ़ल, समय से शादी विवाह, समय से प्यार, समय से परिवार संस्कार सब कुछ जरूरी बा। तो व्यर्थ के बहकावा में जाके कौन जरूरत है।